माँ, ठीक सै माँ, चाल हाँ। कड़े चाल पड़्या तू? ड्यूटी पे। अरे या बहू? गैली लेके जाऊँ माँ। हाँ भाई, नाटी थी रे मैं तने, या बहू कोनी लेके जाणी, बिना कहे तैयार कर ली तने या बींदणी। के करके छोड़ेगा तू? इस बिना जी नहीं लगता उड़े। ए माँ, जी आली कौन सी बात है? या इतनी पढ़ी लिखी क्यों ल्याए हाँ? बराबर में नौकरी करेगी। हमने कोनी चाहिए इसके रुपये, लोगां पे न्यू कुहावैगा के बहू की कमाई खावां सै। ए तो माँ, मान जा तू, जाण दे इन्हें। पर जी घर के आदमी कमाण लाग रहे हैं, लुगाई न्यारी जाके कमावे। भाभी, मेरी बात हो ली भाई तै सारी, थम क्यों माथे तोड़ी गेरो जांदी आने? भाई चौधरी लाग रहा के इस घर में, बड्डे मर गए। तो माँ मैं ना रह सकूं, अक सिर पे पल्लू गेर के, सूट सलवार पहर के? हाँ, ये तो लखण कोनी तेरे रहण के, ये पहर लिए सुथने। ए चाल पड़ी पहर के ना। माँ, बस। रोला ना करो घर में। रोला कोनी करदी मैं, ये देखिए इसका फैशन है, बाहर लिकड़ गया बिना लत्ते। भाई। ए माँ, सारी दुनिया करै आजकल, और इनकी खुशी क्यां में है, या देख तू। फिर तो तेरे लिए ने भी पहरा दे, इसने क्यों हंडाओ सूट सलवार में? ये हम जावां कि नहीं, वा बता दे ना माँ तू। भाई, रोला ना करो, थम जाओ, ठीक है, जाओ। माँ, परिवार सुखी हो ना, उसे ढाल रहना चाहिए, रोला नहीं करया करें। तू सै असली बिघन की जड़, ये ढूंढ ने उजाड़ दिए इनका पाछा तू। जांदी आणी कांस नहीं करया करे, जाण दे इन्हें। मैं तो किते गोली ना मार दी इनके। ठीक सै, बड्डा यो कोनी, वो सै दादा, उसकी पैड़ा पे चाल रहा यो। देख माँ, आधे में चटनी लेके आ गई, जा पीस ले। और रुक्के मारै था, मैं मावा था, मैं बोकसा। जो बालक माँ बाप का कह्या नहीं मानता ना, वो बालक जीवन में हमेशा दुखी रहा करे। कोई बात नहीं, जो कर्मां में लिख्या है ना, वो तो बनेगी। दुखी होना लिख्या, दुखी हो लेंगे बाबू। उनकी जिंदगी है, जीण दो ने। नू के बेरा ही ने। कर ले काम वो। घर ने भी आ जाया करो, सारी हाण बाहर बाहर। के करना घर ने? कम तै कम आज की तो छुट्टी थी थारी। आज तो घर ने टिक जाते। इब यो बाड़े में, कदे खेत में, थारा तो काम ए ना निबटता। भाई घणी बोल रहा है, के करना घर ने बता ना। टाइम पर रोटी भी खा लिया करो, के सारी हाण काम काम। एक बात बताऊं, कोई दिन काम करता हो ना भी जो तो क्या करते? यो भी किमे काम है के थारा? सारे पत्ते पाड़ दिए, एक गाजर नहीं निकली। घर ने के काम है बता? फर्राटा फर्राटा की बहू बाहर जा लिए और थम याड़े गाजरे पाड़ते रहियो। क्या खातर बाहर जा लिए? रखगा अपनी बहू ने बाहर, जब अगला बाहर काम करे तो। थमने मैं याड़े लेके गेर दी, पाथूं रोज गोबर। तो फिर के करेगी? गोबर पाथण जोगे रह गया आपां तो। करूंगी के, थम हो मूरख तो, सारे इनका काम करे जाओ, आगा आगा हांडे जाओ, थमने घर ना दिखता अपना। अरे तो काम तो करना पड़ेगा, तन्ने बेरा नौकरी भी इसी है मेरी तो, 18,000 रुपये कमाऊँ हूँ, और तन्ने बेरा आधे तेरे ऊपर लाग जा है, 3-4 हजार रुपये किस्त भर दी हूँ। किते ना, जब मेरे ऊपर लागा है ना, उसकी तरह जींस टॉप पहर के हांडो, मैं भी गाला में तै माच माच के। जा, एक ए बहू भतेरी म्हारे घर ने इसी तो, समझ गई, अपना गुजारा कर ले, किमे कोनी रहन चोचले में। गुजारा तू करवा ना मेरा बढ़िया तरिया, 18,000 तो बहुत हो जावे हैं, कट जावेंगे इसमें दिन, बाहर रहवांगे आपां भी इब। मेरी बात सुन, अपना मीठा बोल के काम चला ले, किमे कोनी धरया, समझ गई, अपना ब्योंत देखना चाहिए। हाँ, वो भी तेरा ही भाई था, उसने भी अपना ब्योंत ना देख्या। डट जा इबे, एक आधी गाजर ले आऊँ हूँ और मटर तोड़ ली तने, सब्जी बना दिए। सारी जिंदगी इसे में कटगी मेरी तो, ये बो द्यो और काट के इन्ने बना लियो, किमे बाहर तै ना लेके खुआइए, ना कदे तीज का ना त्योहार का। काढ दिए वो घर तै। आप तै बोलूं मैं, बहरे हो रहे हो के? इब अकेला कमाए जाइए, 1 रुपया ना भेजें। अच्छी ढाला बेरा मन्ने उनकी जात का। के बात होगी यार, अपना काम अपना चलेगा। के बात होगी? अर कड़े ले जांगे, इकट्ठे करके कुआं काम आ जांगे। किस तरह आ जाएं काम? अपनी न्यारी गठड़ी जोड़ेंगे वो। आजकल के भाई इतना बेरा कोनी। मन्ने सारा बेरा मेरे भाई का, दिमाग खराब ना करे। मैं दिमाग खराब करूँ हूँ? आकी अर जायज बात कहूँ सूं, कंगाल हो जाएगा। हाड़ काले कर दी तने कमाते कमाते, वो तो भाज गया ऐश करण खातर, उसने थोड़ी ना कुणबा दिखा है, पर ना सारी उम्र तो ठेका ले रही है। देख, काले कोनी तेरे तो फिर भी ठीक है। मैं मजाक कोनी करती शाना। मैं करण ला रहा मजाक है। बावला हो रहा के? दिमाग कोनी? दिमाग तो सै, छोड़ेगी जिबे तो, इसने खा जाएगी तू, चली जा भीतर ने, मर जा। तेरे बुद्धि कोनी आवे। जे बैठ जाएगा ना कंगाल हो कने, फिर कहिए मेरे तै तू आ कने। ताण देगी बुद्धि, कोनी आवे तेरे बुद्धि। चली जा इबे, क्यों उल्टी टटावे है? मारनी ठंडी। के कहना दे और भीतर? के ज्ञान होणा था भाभी। डॉक्टर धोरै चल्या जाऊं सूं, दवाई दे दे, अपणा खाए जाऊं सूं। तो उननै न्यू बूझै ना, इलाज के है इस बीमारी का? ताई, इलाज किम्मे कोनी, न्यू कही ऑपरेशन होगा, लेकिन ऑपरेशन के बाद भी भरोसा कोनी, बचेंगी अक ना। बेटा, बावळे ना हो, करवा दे ऑपरेशन। वो दे जोनी का बाप का करवाया था, वो ठीक हो गया। आजकल तो इलाज चाल रहे हैं इनके, पहले ना थे। मन्नै तो कई बार कह ली, बाबू मानता ए कोनी। करवा ले इलाज इसका। के इलाज करवाणा सै? मेरे तो बस दिन रात एक चिंता लागी रह सै। इब के चिंता लागी तेरे, बीमार पड़्या सै खाट में, फिर भी चिंता। छोड़ दे इसनै, या बैठी चिंता लेण नै। डिम्पल का ब्याह की कर रही है? नू कह है, मेरे होते होते छोरा का घर बस जा नै, तो चैन तै मर जाऊंगा मैं। ए मंजू, इसी बात ना करया करैं सैं, क्यूँ मर जावै? के बुरी कर का रहा है किसे की? अर हारी बीमारी तो चलदी ए रहा करै। चिंता ना करै, मैं तन्नै कहूँ, भगवान म्हारी भी उम्र इनकै लगा दे, इन बिना के सै अपणे धोरै। तू छोड़ सारी बातां नै। देख, मैं तो कहण तै आच्छा ना लागूं। बजरंग नै, रक्षे नै कह कै इका कितै रिश्ता करवा दे। या बीमारी ना खाण लाग रही मन्नै, इस छोरे की चिंता खत्म करण लाग रही सै। अर जै यो काम हो गया ना, तो के बेरा भगवान सुण ले अर मैं बच भी जाऊं। फिर तू क्यूँ चिंता करै है इतनी? बजरंग का तो कोन्या बस की बात। अक्षय नै कहूंगी, मेरा अक्षय कर सकै इसा काम तो। एक बात सै ताई, तू तो दोनों में भेदभाव करै है। बजरंग तो तन्नै खूब मान्नै है। भाई, बजरंग में अर अक्षय में दिन रात का फर्क सै, वो कोनी मान्नै म्हारी। अक्षय फिर भी मेरी बात मान्नै है, अर जाकै कहूंगी ना, तो कंधे ए हाँ भर लेगा। वो नू कह्या करै, खरी बात कहणी है, सबनै भूंडा लाग्या करै। तेरा अक्षय में घणा मोह सै, अरे या तो रीत तै चली आई, किसे का छोटे में मोह हो ज्या, किसे का बड्डे में। या बात तो ठीक कहवै है, पर अक्षय तो मेरा किमे घणा ही लाडला है। क्यों, बजरंग मेरा कह्या कम मान्नै सै, अर वो चाल्लै मेरे कहे में, तो न्यू बता मोह कुण सा में होणा चाहिए? या बात तो ठीक कह ताई, फर्राटा नै देख ले, वो थारे जमा ए पूछ कोनी करदा, अर नू भी कोनी बेरा पाटता जमा ए कि थारै तीसरा छोरा भी है। या बात साची कह है भाई डिम्पल तू, उसका तो जिकरा ए ना करै निरभाग का, वो तो रांड का गुलाम सै, नुगरा, वो म्हारा मीत कोनी। छोड़ो ना, थम भी किस बात नै लेके बैठ गए? ए बेबे, के करां, जिकरे तो सबके चाल्लै सै, आच्छ्यां के भी चाल्लै अर भूंड्यां के भी चाल्लै। जाम तो तीन राखे हैं, बरण का तो कोनी कोई। वो छोटा नै देख ले, उसनै बिचारे नै राखूं आगै पाछै। एक गोसा और फूट गया, सीले सीले ठा राखे उन्नै भी, गुंजन नै। बेशरम, पीछे तै आके क्यां पकड़ै है, भाभी लागूं तो नहीं। फिर तेरा मुंह नूनन था भाभी, हाथ ए लगाया था। तो फिर नू गुच्ची भरेगा के? बावली, तू मन्नै पसंद सै, अर तन्नै मैं घणे दिन तै चाहूँ हूँ, अर आज मौका मिल्या। बटोड़ा में एकली है, कोई कोनी। मैं बेशक एकली हूँ, पर तेरा ऐसा जाम तार दूंगी, किसे तै मुंह दिखाण लायक नहीं रहेगा। इस बहम में ना रह जिए, संदीप चोटी आला कह दिया रै, ठीक सै। घणा मेरे गेल मुंह लागेगा ना, या तेरी चोटी पाड़ के तेरे हाथ में दे दूंगी, के बोले है घणा। चोटी चोटी नहीं, के संदीप नै सारा पाड़ दे, पर संदीप पीछे नै कोनी हटै। अर जिस चीज पर नंगा टेक ली ना, वा चीज काबू करे बिना रह नहीं करै। अरे बावली, बता। मैं तो नू सोचूं माड़ी ही, तेरे के मारूं? एक हथेली जोड़ तो तू सारा ए है, मेरे गेल फालतू बोले था। अच्छा। तेरे जिसे फद्दुआं ना बहुत देखूं हूँ, अपने घर क्यां नै कह देना, रुक्या जाता तो तेरा परथा करा देंगे। बावली सुण, भगवान नै जोड़ी अपणी बणाई है, आपां दोनों जणे भेजे हाँ। तेरी तो किस्मत फूट गई। किस्मत तो तेरी फूटेगी, कदे जिंदगी में तेरा ब्याह ना हो, तेरे नाप की छोरी ना बणी होगी। तू हाथ छोड़ मेरा। छोरी तो तू ए बण रही है। संदीप, चल तू आज मेरे घर चल, तेरे तो कुत्ते आला पट्टा घलवाऊंगी। नू करिए, संदीप कोनी डरदा, ऐसी ऐसी बात मारूंगा जो तेरे में खोट नहीं पा जाए तो। ठीक सै, अर मेरा नाम सुण के तो दुनिया कांपै है, संदीप चोटी आला कह दिया करै। कांपै भी वो है जो तेरे जिसे लंगूर है। जा, घर नहीं चलूंगा। चल ने। चल। फद्दू सा। माँ, माँ ए। क्या हो गया? क्यों चिल्लाण लग रही है? क्या बात हुई? वो संदीप छेड़ै था मन्नै बाड़े में। हाँ, यो आ गया। तेरी हिम्मत कुकर होगी रै? ओ ताऊ, मेरे ती ना कहो है, इसनै डाटो थारी नै, ठीक सै। के कर दिया इसने? एक तो गला छोड़ पहली, पाछै बात करिए। के करेगा? ना छोड़ेगा तो गला, हैं? ए ताई, आराम तै। मार इसकै। ओए, पाछै मार लिए, पहले मेरी बात सुण ले ध्यान तै। जब मेरी गलती हो ना, जिंदा नै गाड़ दिए याड़े। पीछे तै आके पकड़ ली मामा इन्नै, ईब शरीफ बणन लाग रहा। सच बतावै ना इसा हो तो। ए, झूठ बोलण लाग रही, शरीफ माणस नै फंसाण लाग रही। धक्का तू ए चपटी थी। अरे ताऊ, धरती माता की कसम अर मेरी माँ की कसम खा के कहूँ, मैं तो साधु संतां बरगा माणस सूं। तड़के सांझ मंदिर में जाऊँ हूँ। अरे देख, या गळ में माळा ले रही, इसनै रट्या करूँ सबेरे शाम, हरे राम हरे श्याम हरे राम हरे। बाबू। तेरे बरगे छोरे इसे सैं जो मुंह में राम और बगल में छुरी, समझ में आ गई? ए ताई, मन्नै तो लुगाइयां तै नफरत सै, मैं क्यां नै इसका नहीं देखूं था, ठीक पर तू क्यां को खाण आया म्हारे घर नै, जब तू गलती में ना था तो? फिर और, फिर नहीं और तो मैं गलत दिखूं रे। और किसे इल्जाम को लान दिया? ताऊ, एक बात तारी नै रोको, ठीक सै। चुप हो जा एक बार। चाचा। हेलो, हाँ। एक बार घर कानी आओ ना तावळा। क्या हो गया? किमे हो जाएगा, इब तो कोनी हुआ है। अरे किमे बात भी होगी? तावळा आ जा बस। इसा के काम हो गया? बता दूंगा, तू एक बार आओगा? आऊं तो भाई। अरे भाई, आज तो मैं मंगलवार का बरती था, इब तक अन्न भी कोनी खाया है। क्यों मेरा बरत के ऊपर दोष देण लाग रहे हो तम? झूठ बोला यो। बुधवार था आज। अरे क्या हो गया रे? अरे छोड़। यो खाकर छोड़ रहा है, डांट ले। क्या हो गया? किमे बात भी होगी, क्या हो गया? इसनै बूझ ले, हमनै बूझै। किमे बात तो होगी। बोडिया गलत बात करी इसने। मेरे ऊपर क्यों गलती थोपण लाग रहे हो? थारी बहू काबू में कोनी। के कहण लाग रहा है? तन्नै बेरा कोनी? हैं? डट जा डिम्पल एक बार। किमे बात भी होगी। चाचा, बात का तो सबनै बेरा है। और इब इसको मारां भी के? अरे इसने तो म्हारी नाक कटवा दी। अरे बाबू, किमे कोनी हो रहा ठीक सै। ओ खामखाई बदनामी खंडावै अपनी। मुँह क्या है? झाड़े से ना लावै, हाथ पां तोड़ के गेर दे इसके। आज तो म्हारी बहू नै बोल्या है, कल नै किसे और की नै छेड़ेगा यो। थारी जेल करवाओगा यो। ये बात होगी भाई। दाख रगड़ा। अरे रहने दे। अरे गलती मान ली भाई। गलती नू को क्या बना साला, नाक रगड़। मान ली, नाक रगड़ दे। बस है। हो गया के बड्डे ही में। फैसला। अठे बताऊं? हटता कोनी, गलती कोनी भाई। के गलती कोनी? हैं? या बहू झूठ बोले। के गलती कोनी? मर जाएगा, सर हो जाएगा अपने। ना, या बहू झूठ बोला है। सब बनन खातर गेल गेल हो रहा है इसका। ले जा, ले जा इसने, नुकसान हो जाएगा नहीं, चल। चल बाबू, तो भी बोलिए। नुगरा ससुरा। तम अगेल कोन जा सकदी इसका बहू का है? तन्नै बेरा है, के माहौल हो रहा आजकल। अरे गेला जाण नै मैं कड़े कड़े हांडूंगी, या कोन्या काम की। मारे माथा मीट ठा कै नै ईंट कोनी पड़ी थी उड़ै। अर सब तै मोटा रोला तो तेरा सै, तेरा याराना सै उसका गेला, उसका बाप गेला। ना भूंडी सुणाऊं उसनै इबे। तू मेरा के करा माँ, मन्नै मेर ली उसकी कोई। ए माँ, मोटा दिमाग का है यो, पागल हो रहा है सुसरा। फिर अपनी भाभी नै को पकड़दा ना, मोटा दिमाग का है तो। इसा ए घर में है यो। ए माँ, बात नै खत्म करो, चलो भीतर तो हम। कर ली बात खत्म। चलो, ये पीछे माँ पाड़ूंगी इसनै। हाँ, पाड़ दी जा भीतर हो ले। खामखा रामायण बना राखी। गुंजन, राम राम चाची। राम राम। कित जा आई? जाऊं तो कित थी चाची, नैना नै नोहरे में छोड़ के आई हूँ। मैं तो जाकर रोटियां कर लूंगी, वा इतना नोहरे का कर लेगी। सही है बेटी, मिल बांट का काम हो जा। बाकी है ना, डिम्पल बतावै था मेरे तै कि संदीप का इलाज हमने बढ़िया कर दिया, ना तो किसी और नै छेड़े रियो। हाँ चाची, या बात तो तू ठीक कहै, उसका तो इलाज बांध दिया। अर जै लुगाई में खोट हो तो उसका के करै? तेरा कहने का के मतलब है? इब उन्नै छोड़ के आई हूँ, अर राती फोन में लागी, घरां भी फोन में लागी रहे, आदमियां के ऊपर डोरे गेरती हांडै है। बता इस लुगाई का के कर ले? अच्छा है। और? इसी है या? इब के बताऊं चाची, किसी किसी, मैं तो नू चाहूं कि म्हारे घर की बदनामी ना हो, सारे दाबे दाब के बैठी रहूं सूं। बता, नू तो पूरा गांव में बदनामी हो जाएगी थारी। बस यो ए डर सै चाची, उन्नै तो कितनी समझा लिया, उसका फोन कान पर तै हटता कोनी, कदे माँ का, कदे भाई का, कदे किसे का। मेरे तो नू ही नहीं समझ में आता, ये फोन पर लाग के रहा इसा, और कौन बतलावै सै। बता भाई, अच्छी बात तो सै कोनी, घर बसा के रहना चाहिए इसने। नू किसे किसे के छोरां नै पिटवाती हांडेगी या। रोज क्यां नै पिटेंगे, आज तो उसकी झूठ चालगी, पर बार बार कोनी चाले चाची, कदे ना कदे सच्चाई स्यामी आओगी। ए, एक ना एक दिन यो सच भी ना अपने मुंह पे कालज पोतेगा। ठीक सै चाची, इस बात का जिक्र ना तू किते और ना करिए। ना ना, मन्नै बेरा म्हारे घर की बात है, मैं क्यों उड़ाऊंगी? भुगतना पड़ेगा हमने, नू कहा करें, अगर घर में एक बालक को पात्र पैदा हो जाए ना, तो घर क्यां नै भुगतना पड़े है, घर तै काढ़ कोनी सकते। या तो सही। ठीक सै चाची, हाँ। ठीक सै बेटी। आओ, आए बेहूदी रांड, तन्नै शर्म ना आई? के कह के आई तू मंजू आगे? मुंह संभाल के बोल्या कर, मैं के कह आई? तन्नै ना बेरा? काकी आगे के के चुगली लगा के आई है तू? तेरा दिमाग चल रहा है के? दिमाग तो तेरा चल रहा है, तन्ने आज मैं बताऊंगी, क्यूकर किसे के बारे में कहे जाया करे। ए, पीछे हट, तू रहेगी फिर तो। एक एक गोली लागी थारे। क्या हो रहा है? माँ, इससे तो पूछ, क्या हो रहा है? हांडे चुगली करती गांव में पूरे। किसकी चुगली करे ही? ए माँ, मन्ने किम्मे भी कोन्या करया। या हर टांडी राड़ खुलाई आवे है। तू आ गया रे छापण। ए, चुप अपने घर की उड़ावे तू। रह जा की चुप है। दोनों क्यों लड़ो फिर आपस में? प्यार तै बूझ ले। इस तै प्यार तै बात करूंगी, या मेरे चरित्र पे दाग लगावे माँ। बता तू ए, कद सी मैंने फोन में बात कर ली। हाय, के कह आई है तू? ए माँ, मन्ने तो कुछ भी कोन्या कही। अच्छा, कुछ ना कही तन्ने? बुलाऊं के चाची मंजू ने? वो ही बता देगी आके तन्ने के के कही। बुला ले, इतना कोनी डरती। ए मेरी सुन ल्यो। माँ, छोटी सी बात थी, मन्ने बस चाची तै या बात कही थी, म्हारे भी वा तेज सै, ऊके मुंह तै भी किमे ना किमे लिकड़ गई होगी। इब इतने में जान लेण दो रही है मेरी माँ। फिर तन्ने कहनी जरूरी थी, हैं? अक तेरी घणी जबान चाले सै कैंची के ढाले, ई चोंच ने बंद राख्या कर को बारे, जड़े जा उड़े तू चुगले चाटे लगावे। और बेबे, घर ने बुलाने की कोई जरूरत ना है, किसे ने बेरा और किसे ने ना बेरा। अड़े क्यों म्हारा जलूस कढवा ढूंढ का? जलूस तो या कढवा लाग रही, किसे किसे आगे जाके गावे, अपनी गलती ना बताया करे, समझ गया? मैं तो गलत हूँ भी कोन्या। ईब तक आई, और आज पाछा किसे आगे जिकरा ना कर दिए, बता दिए धरती। माँ, तन्ने मेरी बात पे भरोसा कोनी, ना कही मन्ने, ना कही। जो इंसान गलत होगा, उसकी गाम में अपने आप बेरा पाट जाएगी, कहण की जरूरत कोन्या। मैं गलत ना हूँ, गलत तो तू सै। सै तू गलत, दांत गंदी है। गंदी है तू है। चुप रह जा, तो ला रही इतनी ऊंची। मेरी तलाक करो, दोनों की दोनों सींग पे ना खड़ी सै। माँ, माँ, इसने तो के मैं कहती कोनी तू। मैं दोनों ने रोऊं सूं। के रो ली तू, तो मन्ने रोण लाग रही है। बेफालतू के इल्जाम, बिना ए कुछ कहे सर पर चढ़ गई, मारण लाग गई। थारा ये जो इतनी चिल्लावे है ना, नू रोसो जितनी गलती दब जागी। अरे इबकी बारी मन्ने सुणन ने मिल जिए। तू मन्ने बता देंदी, मैं बूझ ल्यूं रिश्ता। तन्ने जरूरी हाथापाई करनी थी। हाथापाई तो करूंगी माँ, छो उठे मेरे भी। बड्डी सै या, न्यू ना करे कतरे। हाँ तो बड्डी है ना, सर पे चढ़ के मुत्तेगी मेरे। क्यों गया? एक बात बताओ, मैं गलत हूँ? बोल, दिमाग दुख चाल गया तेरा? ना, बता दो थम भी, मेरा शांति पड़ जाओगी। थम भी कह दो एक बारी कि हाँ, तू गलत सै। अरे तो पागल, कोई बात भी, सुत्ती उठी है? सुत्ती ना उठी। तो? तेरी भाभी नू बोली मेरे तै कि तू खसम करती हांडे है, नए नए लोग बनावे है। भाभी कहवे है? हाँ। मैं इबे बात करूँ, चला जा। बस, तेरी भाभी का तो मैंने इलाज बांध दिया, थम बता दो अपनी। तो मन्ने नू ये समझ ना आंदी, भाभी ने या बात कही क्यों? इसा तो किमे भी कोनी। ना कही ना, तो मेरे पे ना रह जावे इकट्ठा ही, अलग होना पड़ेगा। अलग होना पड़ेगा? किस तै अलग होगी? तेरी भाभी तै, इन तै सब तै अलग। न्यारा करके खुआओगे तो ठीक सै, ना मैं अपने घरां चली जाऊंगी। अरे बावली बात नहीं करया करे, एक तो जाके देख बस गया, उसने होश हवास ए कोनी कि मेरा घर भी सै, एक मैं भी न्यारा हो जाऊं। वो तो फायदे में रह गया, कम से कम अपनी बहू ने सुणन तो ना देता किसे की, और थम दूसरे दिन का काम हो रहा है मेरे गेल। तेरी भाभी किसे किसे तै किमे किमे कहंदी हांडे है। तम ए बताओ, जब मैं गलत होती तो मैं थारे तक बताती कदा? रोण की जरूरत कोन्या, मेरे गेल चाल, मैं बूझूंगा भाभी तै, कैसी गलत देखी तने आ? जब मेरे खातर थमने बातें करनी है ना, तो नू बात करो घर के तै कि हम अलग होवांगे ना, मैं किमे खा पी के मरूंगी। मेरे खातर जब बात ना कर सकते तो। यार, तू नू बीच में ना फंसाओ मन्ने यार। थारे पे बस एक दिन का टाइम है, चाहे तो मैं मेरे घर आ जाऊं और उड़ै जहर खा के मरूंगी, चाहे थम बात कर लो। पता भाई, किसा फंसाया। करूंगा बात। इब के सोचना रह गया बाबू, सारी बात बता दी मन्ने तेरे तै, न्यारा कर दे। न्यारा होए पाछे भाई, मिट जा कलेश। दाऊ मिट जा भाई, एक दूसरे ने दिखे कोनी गे। अरे नुए लड़ेंगी ये, कौन माने? अरे पाछा, ओड़ा है। पाछा एक के एक सै ये। ठीक सै बाबू, तू ये रामायण खत्म कर, बस। कोनी माने? कोनी मानू बाबू मैं तो। अरे, समझदार होते होड़ भी तू इसी बात करण लाग रहा, साझे की ओड हो सके, है? बेरा नी इनके दिमाग में के फतूर भर रहा है। अच्छा बढ़िया घर चाल रहा था, बंधी बुहारी थी। चाचा, किमे और कहानी हो ने, उस तै पहले न्यारे हो जावां। ये खड़ी। हाँ तो बढ़िया है ना, लड़ाई माँ या करे, पहला मैं नहीं करती। अच्छा, तू अपनी देख ने, लुगाइयां बैठ बैठ के के कहवे है, अपने घर की उड़ावे है, अपनी तो गलती तन्ने दिखे कोनी। मेरी कोई गलती कोन्या, और जो जिसा माणस होगा ना, उसी खातर उसा ए कहा जाएगा। तू सै धाप का गंदी। ठीक सै। मेरा मार ले तू तो। भाई। ये कोनी काम की। कोनी छकी सै तो माणस खाणी हो थमे। सुआ दूंगा तने। फेर आड़ा खुंड बजवा लिया। जी लेण दे टिंगरा ने। अरे बैठ जा ने, चलाया। अरे कम तै कम नू तो देख ले, अक मेरी हारी बीमारी की देही है, अर तू मेरे आगे इसी अड़बात करण लाग रह्या। तो चाचा और के करां? या बोड़िया के ऊपर झूठे इल्जाम लाण लाग रही। ओ भाई, मन्ने देख लिया, इस घर में कोई घाट कोनी। अर न्यारे हो जाओ, किसे तरह बसा लो। हाँ तो बढ़िया है, कर दो न्यारे। तू चुप हो जा, ना काट करूंगा मेरी सुसरी ने। लगाइए हाथ, लगा। तो जान है। अरे रांडी, तू मार ला रे मेरे। नू ना मरता ना। छोड़ दे एक बार मन्ने। क्या करके छोड़ेगी? थारा फैसला कर तो दिया, अक मरवाओगी एक आध ने, जब डट जाओगी। दोनों हर एक सी हो रही है। माँ, कोई कोनी मरे इस घर में, मैं मरूंगी। मेरी इज्जत कोनी करता यो आदमी। तू मर ले भीतर ने जा। ये बाहर ले ले भीतर। तू भीतर ने मर ले। नाश करेगी मेरे घर का तू। बोले। तू पागल हो रही कती जमा ए। भाई, कर दे न्यारे इनने। ओ बेटा, हाथ जुड़वा ले, इनके पाछे भाई भाई ना लड़ो, ठीक सै? हो जा न्यारा। अर अक्षय, मैं तो बेटा तेरे गेला चालूंगी, आड़े मेरी पार ना पड़े। माँ, कम से कम हमारे बारे में तो सोच ले। छोटा सा घर है वो, दो ही कमरे हैं, एक में सामान धरूंगी रसोई का, एक में रहवांगे। तू कित रहवेगी? यो इतना बड़ा ढूंढ रहा है, इसमें रह ले। बात तो माँ इसकी भी सही है, हूँ तो। अरे बेटा। तो कोई दूर थोड़ी जाऊँ हूँ मैं। उरे नू रह। अरे मेरा मन करे तेरे धोरे जाण ने, मेरे खातर जंगा कोनी के? ए भाभी, बालकां की राजी में अपनी राजी, ये कैस ने बुझा ले के ढाला। कदे इस धोरे रह जिए, कदे इस धोरे। अरे इकी बात सही सै, इब्बे धोरे दो ए कमरे सै, फिर बना लेगा, फिर इधर चली जाइए, हैं? इस मीटिंग ने पाड़ो और बांधो अपना सामान। माँ का दिल। बैठ गया। इसका तो हंगा है गुंडता। कोई ना भाई। माँ का दिल, माँ का दिल। कड़े चाले? भाई, लुगाई ने टोकण की आदत कोन सा। तो बताणी भी होया करे। के बताऊं तेरे तै, बताइए। नू बता कित जा है? एक बार घरां जाऊं माँ धोरे। के कर का होगा घरां? इब के रह गया उनके गेला अपना? अरे माँ के चोट लागी, पड़गी, तो एक बार भिवानी जावां, बजरंग का फोन आया है। दिखा लेगा बजरंग, उनके हिस्से में है ना इब्बे तो माँ। के लागे बजरंग तेरा? दिखा लेगा बजरंग, जेठ लागे तेरा? तो वो मेरा आगे तो कोन्या, जो उनको जेठ जी आपे दिखा लो। सही कहूँ, उनके हिस्से में आओ, घणे रपिये लाण की कोई जरूरत कोन्या। और 3-4 दिन हो गए, मेरे पेट में दर्द हो रहा है, मेरे तै पूछे कदे के हो रहा तेरे? अरे तो एक बार माँ ने दिखा ल्याऊं, फिर तन्ने दिखा ल्याऊंगा आगे। ना, पहले मन्ने दिखा के ल्याओ, दिखा ल्याऊंगी अपने आप। अरे तेरे कोई इमरजेंसी थोड़ी है। बतेरी शाणी है वो गुंजन अर उसका खसम, दोनों जने चले जावांगे और दिखा ल्यावांगे। मेरे ही बहुत जोर तै पेट में दर्द हो रहा है, मैं थारे तै या बात बताण आली थी। चल। मैं भी पर्स ठा ल्याऊं और चले ना जाइयो। अरे तू जल्दी आ। सही होगा तेरा गेली, हांडे बिना टिक्या कोन जा, डग डग करती हांडी जा है। तो काम तो करना ही पड़ेगा, काम सर गई थी। तुड़वा लिए टांगे, इब खाट में सड़ेगी। फिर करड़ाई का बेरा लागे सै, सारी बारे न जाया करदी। मन्ने बेरा था मेरी टांग टूट जाएगी। तो बांध दी रे, हो जाएगी ठीक। बुढ़ापा में हाड़ कोन जुड़या करें। इसने तो मौका मिल गया भाई कहण का, बोलण दे। तो टाल कर दे रे, धर्मशाला में सत्संग होता, इतनी दूर जाना जरूरी था कितने? तने बेरा कोनी कितना खर्चा हो रहा है। ओ बाबू, कांस ना करे तू, कर लेण दे आराम माँ ने। मेरी तो कांस हो जा है। तो जा इब, आराम करण दे। अरे कड़ै रहगी, ले आओ फिर दूध की घूंट। रहण दे ना भाई, काम करदी होगी भाभी किमे, क्यों दुखी करे सै। माँ, मेरे एक बात समझ ना आंदी, प्लस्तर तो 21 दिन का था, इब यो दोबारा बंध रहा है। फिर जुड़े तो कोनी था भाई, मैं के करूं? तो माँ उसने कही थी, पां सीधा राखिए, तै हालती डुलती होगी। हालण ने मैं किमे हल बाहण जाऊं हूँ, खाट में पड़ी रहूं सूं सारे दिन। लाग गया झटका फिर दोबारा, मैं के करूं? तो वाहे तो कोनी, तो फिर आराम में कोनी होवे। इब के बताऊं भाई, होवेगा जब हो जाएगा। किमे खाण की इच्छा है, ल्याऊं? ना भाई, मेरी तो एक ही इच्छा है, भगवान ने मैं तोड़ के गेर दी, इस तै बढ़िया मन्ने ठा लेंदा ना, तो न्याल हो जाऊं रे बेटा। ए माँ, बिना बात की टेंशन ले रही है, तन्ने बेरा है, वो संदीप कोन्या, झोटे ने टक्कर मारी, तीन जगह तो टांग टूट गई, उसकी भी ठीक हो जाएगी। भाई, के ठीक हो जाएंगी? अध माणस होकर बैठी हूँ मैं तो, मोहताज हो रही हूँ। तन्ने बेरा मैं खाट में बैठण आली थी के? कदे माँ का जन्म लेकर किसे पे पाणी का गिलास कोनी मांग्या मन्ने। आगा आगा हांडा करदी, सबका काम करदी, बहुआं का भी। अरे मजबूर हो रही हूँ बेटा। हाँ तो आराम तै बैठ के खा ना फिर, क्यां नै हांडणा है? अरे मैं कड़ै जा सूं फिर इबे। चल ठीक सै माँ, फिर मन्ने एक बार काम सा था के, जाके आऊँ फिर। ध्यान रखिए अपना। ठीक सै बेटा, जाया। अर टाइम तै घर नै बोहड़ लिया करे, कदे वा बहू एकली दुखी पाई रहवै। आ गया आप? हाँ। के बोले डॉक्टर? मेरे तो समझ में नहीं आती, इसा के हो गया जो पा ठीक ही नहीं होके देता? शुगर 400 पार है और हड्डी भी गलन लगी अब तो। श्याणे, एक बात कहूँ, माँ की जितनी सेवा हो ना, उतनी सेवा कर ल्यो। ना तो बेरा नहीं, माँ हमने कद छोड़ के चली जा। के रहा, हो भी चाले न्यू तो ठीक। चंडीगढ़ दिखाणी की कह थे एक बार। चिंता ना करो, भगवान सब ठीक करेगा। और जितने उसने इंसान के सांस घाल रखे हैं, इतना तो उसकी कोई नहीं टाल सकता। फराटे नै बुलाऊंगा ध्यान। वो कोनी आवे। के बेरा सुसरा धोरै कै फोन कर लिए, कुआं ठावै, कुआं नहीं। आज तोड़े करूंगा। किस बात का? बूझ लूंगा, आऊंगा कि नहीं। उन्नै लुगाई अर धन माया दिखे है, उसनै माँ कोनी दिखती। अर जब माँ दिखे है ना, तो आड़ै तै जावै कोनी। अर उसने भी न्यूए, दोनों बराबर हैं। फिर कह दे मैं बोलूँ हूँ। ठीक सै भाई, जो होणा वो होणा है। हेलो। फराटा। हाँ, राम राम भाई। राम राम तो ठीक सै यार। हाँ? आधी हाण तू फोन ठावै है, आधी हाण ठांदा कोनी यार। भाई, बस काम में बिजी रहा हाँ, इब भी ऑफिस खातर निकलने लाग रहे थे। बता। अरे ऑफिस का आग ला दे तू, गाम में कोनी आओ भाई तू? भाई, गाम में तो इबे देखो, छह एक महीना का कॉन्ट्रैक्ट लग गया कंपनी का, यो पूरा होने के बाद ही आया जाएगा। भाई, माँ का जी करे तेरे तै मिलण नै। हाँ भाई, मेरा भी घणा ही करे है, और जरूर मिलूंगा। बस यो कॉन्ट्रैक्ट लिकड़ जा है, एक नंबर का पैकेज लाग रहा है मेरा। मेरी बात सुन, बीमार आदमी का थोड़ा मन इसा हो जाए, तू आ जा भाई, वो पाछे करी जाइए वो काम। बजरंग भाई, तेरी सारी बात सो की सो, पर ईब कोनी आया जा। ईब तो डील फाइनल हो रही है, कॉन्ट्रैक्ट पर साइन हो रहे हैं, बीच में थोड़ी तोड़या जाएगा। आग ला दे कॉन्ट्रैक्ट का यार, माँ बाप पे नहीं तो फिर बता के कॉन्ट्रैक्ट किसे होते हैं। भाई देख, नू ना बोले, मेरी सै रोजी रोटी। आई समझ में? ठीक सै भाई। हाँ, माँ मरो चाहे बाप मरो, पर रोजी रोटी के बारे में नहीं सुनूंगा मैं किमे। तो तू आ जा मेरा भाई, मैं कोनी बोलता किमे भी। मैं क्यों आ जाऊं? हैं? गुलाम थोड़ी हूं थारा, थम कहोगे जद आऊंगा, जद जाऊंगा। कह दी जद एक बार कोनी टाइम मेरे तो कोनी आया जा। थारे दिमाग में कोनी पड़ती, समझ में कोनी आती, समझना चाहते कोनी था मैं। ठीक सै भाई, ना आइए है। ठीक। ये मर जा ना जिब भी ना आइए। अच्छा, तू ये फूक लिए एकला, ठीक सै ना? माँ, भैण जाऊं था, किमे लेणा है के? ना भाई, किमे कोनी लेणा मेरे ती तो। अरे पाँ दुखा। कोनी दूर सूं। किमे खाणा जी करे ना, तो खा लिया कर माँ। भाई बजरंग, मेरा क्याहें नै जी नहीं करता। मेरा तो एक जी करे, 15 के दिन मन्नै अक्षय धोरै छोड़्या, उड़ै रह लूंगी। आड़ै थम भी परेशान हो रहे हो बेटा, को दिन वो कर लेंगे सेवा। देख माँ, परेशान आली तो कहो ना। अर नू जाणा है तन्नै अक्षय कानी, कोई बात कोनी, उड़ै रह ले, वे भी अपने ही हैं। वो तो सही बेटा, कई दिन में मेरी इच्छा हो रही सै उसके कानी जाण की। बेटी देखिए। माँ, हम परेशान कोनी हो तेरे तो। माँ बाप तो कौन परेशान होता माँ? परेशान तो कोनी हो बेटा, के बेरा भगवान ने न्यू सोच राखी हो अक उड़ै जाए पीछे मेरा किमे समाधान हो जाए पाँ का। मैं के कहूँ श्याणा, अक्षय ने कह दो ना, माँ ने ले जाएगा, या फिर आपां छोड़ आवां, है ना माँ? ठीक है बेटी। और तू ये हाथ क्यूकर काढ़ के बैठ गई? सोटा से चूड़ी ना घाली के तन्नै, के सोण का सोण कर रही सो थम? माँ, ये पोचे बीड़े थे, मैं पैरूं थी, फिर मैं रुक्का मारे ने जब आई। चूड़ी रख्या करो बेबे हाथां में मेरे बेटा के। कोई बात नहीं, जा। किमे बणा के दे दे माँ ने। के खाओगी माँ? मैं किमे ना खांदी, मैं बता दी बजरंग तै। कद छोड़ के आओगा मन्नै? एक बार तो भैणी जा आऊं। फिर आ पीछे छोड़ के आओगा? हाँ, छोड़ आऊंगा। ठीक सै। अक्षय रे। अक्षय? ताऊ कोनी, वो तो बाहर जा रहे हैं। कित जा रहे हो? काम पे जा रहे हैं, आण आले थोड़ी बहुत देर में। कुछ काम हो तो मन्ने बता दो। काम तो भाई यो ही था, माँ का आड़े रहण जी करे है, अर थोड़े दिन आड़े आ जाएगी। ताऊ, मतलब शर्म तो आती कोनी तमने? इब वा खाट में पड़ी है तो उसका याड़े रहण नै जी करे, क्यों होता कोनी के उसका? ना कर सकते के देखभाल? देखभाल तो भाई करां हां, लेकिन उसका बेटा आड़े मन है, ज्याता होगा। तो बेटे तो थम भी हो, थारे में कोनी मन? चलो ठीक सै भाई, हम रख लेंगे, मैं फालतू बात कोनी करना चाहता। आ जाए मुंह ठा ठा के। भाभी। माँ। पछाणा सै के? बता, तू मन्ने हिम्मत दिया करती, अर आप खुद हिम्मत तोड़ रही है। न्यू क्यूकर काम चलेगा? माँ, तू ठीक हो जाएगी। मैं के कहूँ आपने, आप ले जाओ ना घरां। काल तै घणी हुई चाचा, परसों तो सही बतलावै थी जब माँ। ए भगवान धोरै तो मेरा बुलावा आणा था। सुणै सै? ए माँ, देख, चाचा कुंडू आ रहा, बोल तने। लखावै तो है। भाई, इब या सत तोड़गी, जीणा कोनी चाहंदी। बजरंग, उरे नै बैठा। मैं न्यू कहूँ था, एक बै अक्षय धोरै और बेरा पहुंचा देता। मुंह में घणा जी था इसका। चाचा, बेरा तो सारा है उन्हें। जिब नू बता, पांच सात तलै तो ऊपर ती जा लिया, सारा गळ रहा है। इसी निरभाग औलाद किसे तै ना दे भाई। मैं तो नू कहूँ चाचा, मेरी माँ का जी लिकड़ जाए ना, तो ठीक हो जा, ना तो माँ किसी ने भूंडी लागी है के, देखी कोनी जांदी हमारे। दिखण तो मन्ने भी लाग रही है बेटा, 4 महीने हो लिए परेशान चाल रही सै। ये तो भगवान इसकी माटी संगवा ले ना, तो ठीक हो जा। तीन तीन बेटे इसके, और भराटा भी जवाब दे गया था। बाहर बैठा है, करोड़पति बण्या, साफ नाट गया। नू बोल्या, मन्ने अपना काम चाहिए भाई, कोई मतलब कोनी माँ बाप तै। एक बेल पर कई डाल के फल लाग्या रे बेटा, सारे बराबर थोड़ी होया करे। अर मैं तन्नू कहूँ हूँ, भगवान तेरे जिसी औलाद सबने देवे। ये सारे कड़वे म्हारे लागणे देखे। अक्षय बात करता ना मेरे तै, उसकी बहू ती कह के आया था। ठीक सै चाचा, जो सै वो। तन्ने अपने फर्ज पूरे कर दिए ना, बस। चाचा, मेरी माँ का मन था अक्षय में कसूता। आखिरी ती जिसका बोल बंद होया ना, नुए कथी मन्ने अक्षय के ले चालो। अर वे राख के राजी कोनी चाचा इसने। नू इसका जी भी कोनी लिकड़ा आड़ै पड़ी पड़ी का। अक्षय, अक्षय रे। चाचा, क्या हो गया? आ जाओ। अरे बेहूदे, तन्ने जमा भी शर्म ना आंती? मन्ने के कर दिया चाचा? अरे माँ बाप बालकां ने पाले सै, उन्हें पढ़ा लिखा के बड्डे करे सै, उनके पायां पे खड़े करे सै। क्यां ताईं? यो दिन दिखाण खातर? बहुत बढ़िया करण लाग रहा है बेटा। जै नुए करता रहा ना, तो माँ बाप भगवान के आगे हाथ जोड़ के मांगेंगे, अक उनके घर में थारी सी औलाद पैदा ना हो। तो चाचा, मेरे बात समझ में कोनी आ रही, तू मन्ने क्यों सुणाण लाग रहा है? मन्ने के कर दिया ऐसा? क्यों अनजान बणन लाग रहा है? तन्ने क्यां चीज का ना बेरा? अरे वा तेरी माँ तेरे खातर तड़पण लाग रही। माँ? उसका बेचारी का जी भी ना लिकड़ता तेरे बिना। माँ के क्या हो गया इबे? 4 महीने तै बीमार चाल रही सै। तो मैं मिल के आया था। अरे एक बात और बता, बजरंग आड़ै आया थारे घर ने? आड़ै? हाँ, थारे तै बताण खातर, अक तेरी माँ के या दिक्कत हो रही है। उके धक्के मारे ने तुमने? आया था भाई। आया था, पर मन्ने धक्के तो ना मारे, मन्ने तो नू कही थी वो बाहर जा रहे हैं और कर लो तुम सेवा। अरे बेशरम औरत है, मेरे तै जिक्र भी ना कर रखा तन्ने इस बात का। तेरी माँ सारी गली पड़ी है, याड़े लाखता उसने, कौन करता उसकी सेवा? सुणे, इस जुबान ने भीतरे घाल लिए, ना काट दूंगा इसने। तू भी तो किसे की बेटी होगी है, तन्ने जमा भी उलगत ना आई। मरण दे चाचा, चाल फिर। मन्ने ना बेरा था इस बात का। मन्ने माफ कर दो। तन्ने तो मैं आके बताऊंगा। आयो चाल। मैं भी चालूं। माँ। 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 माँ, आंख से आ गया। कोनी भाई, बैठा कोनी जांदा। तो भाई, डॉक्टर को लेके चलो। माँ, ठीक सै नहीं बे? माँ! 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 ए माँ! भाई! माँ! माँ! भाई! अरे तू! माँ! ए माँ! माँ! भाई! माँ के क्या हो गया माँ? माँ! माँ! नू ना रे माँ! माँ! अरे बस रे भाई, बस। माँ! इसे की बाट देखे थी बस। यो दिख गया, अरे इन्ने प्राण त्याग दिए। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, जो माँ बाप सै बालक ने पाला है, पढ़ावा है, लिखावा है, बड़ा करे है। और बालक आजकल किसे हो रहे हैं, बड़े हो ज्या हैं, आपके घर का ध्यान दे हैं, न्यारा करा, न्यारी काठी मनावा, बाहर नौकरी करे हैं, उन्हें माँ बाप ने जा हैं भूल। और माँ बाप के चाहो हरे, माँ बाप ने उसका धन तै कोई लेना देना कोनी हुंदा, सिर्फ आखिरी टेम में उसका साथ दें, उसकी सेवा करें। और भाई, हमने इस कहानी में दिखाया यो है, देखो, बालक कित्ते रहो, लेकिन आखिरी टेम में उनको धोरै आओ, उन्हें हौसला दो। अगर हो सके है, जे इसके बेटे आड़ै आ जांदे, जे यो बेटा गम नहीं मिलदा इसने, तो या ठीक हो सके थी। तो भाई, हम या कहना चाहो हाँ, जो ममता हो है ना माँ की, और जो बेटा का प्यार हो है, वो माँ ने दोबारा जिंदा कर सके है। बिल्कुल। और भाई, मैं तन्नै कहूँ, जो माँ बाप की सेवा करे है ना, उसने सब कुछ मिल जाए। तम कितने तीर्थ यात्रा कर ल्यो, उसका फल नहीं मिलेगा। जो माँ बाप की सेवा ने फल प्राप्त करेगा ना, उसका जिंदगी में हमेशा बेड़ा पार रहेगा, उसने क्यां की जरूरत नहीं। वो कहा करे ना, माँ बाप असली भगवान हो है, तो नुए हो है भाई, माँ बाप असली भगवान। समझ गए हो थम, हम के कहना चाहो हाँ? जय हरियाणा, जय भारत।